ढोलीज मारवाड़ी किचन में आपरो स्वागत है। आज मैं थोने गाजरिया री कड़ी बनावणी बताऊंला। इने वास्ते थोने पहली 2 गिलास खाटी छाछ चाहिजी। उने माय थोने 2 चमचा सीणो रो आटो भेळणो पड़ी। जो मैं मेन मो 2 चमचा आटो भेळूं अन झेरणी हूँ अच्छी तरीके हूँ आटे रो अन खाटी छाछ रो घोळ बनावणो है। पाड़े भगोले रे माय 3-4 टीपरी घी नोणो है। घी नोन गरम करणो है। अन पाड़े 3-4 मिर्चा कूटन रखणी है। मिर्चा कूटन रखणी है, पाड़े 2-3 गाजरिया बोटन रखणा है, अन पाड़े जो घी भगोला रे माय गरम हुए, अन उने रे वास्ते पाड़े चोक रे वास्ते आपणे जीरो, रायो, कड़ी पत्ता नोकणी है। जो घी गरम होयो, वहाँ में मो जीरो, रायो, कड़ी पत्ता नोकूं। जो हगळी ए तिड़तिड़न ढूक जावे, अन इने बाद में कूटियोड़ी मिर्चा आपणे इने माय डालनी है। आखिरी पकावणी है, इने वास्ते पकाने रे बाद में गाजरिया रे माथे आपणे आधो चमचो लूण, आधो चमचो धोणा अन थोड़ी सी हल्दी डालनी है। मैं लाल मिर्चा इनमें नी नोकूं, क्योंकि हरी मिर्चा आपो कूटन नाकी हो। अन इने अच्छी तरीके हूँ मिक्स करनी है। मिक्स करने रे बाद में पाड़े ओ जो खाटी छाछ रो घोळ बनायो, ओ हेंग मिक्स करनो है। ओ हेंग डाल परो चमचो धीरे धीरे हिलावतो रहवणो है। गैस धीमी आंच माथे राखणो है अने चमचो हिलावतो रहवणो है। हमें इने माय आधो चमचो मेथी दाणा नोकूं, क्योंकि मारे कने जकी खाटी छाछ होती, घणी खाटी हो चुकी थी। इन वास्ते उने बैलेंस करना हारू मैं आधो चमचो मेथी दाणा नोकूं हूँ। इनो खूब स्वाद आवे कड़ी रे माय। चमचो हिलावतो रहवणो। हमें इने माय हूँ आधो गिलास पाणी नोकूं हूँ। वो नोने रे बाद में गैस थोड़ो फुल करन चमचो हिलावतो रहवणो। हिलावतो रहवणो 5 मिनट तक। जो उबाल आवे, जो हमज जाणो कि भाई अपने गाजरिया नोकिड़ा है, इने माय मेथी दाणा नाकिड़ा है, तो उने पकावणी भी है। जो हकरी उबाल आ जावे, 2 मिनट रे माय माय गैस बंद कर देणो है।